गुरु रूप प्यारी साध संगत जीओ, जिस समय माता रूड़ी जी पीर अब्बू सवालिया दे दरबार ते एक पुत्तर दी दात मंगण लई जांदे हन, उस समय दा शब्द अशनी माहीपुरिया अपनी कलम विचों इस तरह बयान करदे हन। एक लाल दही वे पीरो मेरा दुनिया च ना रह जावे, एक लाल दही वे पीरो मेरा दुनिया च ना रह जावे, एक लाल दही वे पीरो मेरा दुनिया च ना रह जावे, एक लाल दही वे पीरो मेरा दुनिया च ना रह जावे। माई रूड़ी करे यार जान तेरे दर तो न खाली कोई जावे, माई रूड़ी करे यार दही बे पीरा मेरा दुनिया च ना रह जावे, एक लाल दही बे पीरा मेरा दुनिया च ना रह जावे, एक लाल दही बे पीरा मेरा दुनिया च ना रह जावे, एक लाल दही बे पीरा मेरा दुनिया च ना। आख दे नकम्मी लोकी मेरे मैनू मार दे, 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 किवें मुंह बंद करा पैड़े संसार दे, किवें मुंह बंद करा पैड़े संसार दे, एक लाल दही बे पीरो मेरे दुनिया च ना रह जावे, एक लाल दही बे पीरो मेरा दुनिया च ना रह जावे, एक लाल दही बे पीरो मेरा दुनिया च ना रह जावे, एक लाल दही बे पीरो मेरा दुनिया च ना। मेरे
ਪਾਕਾਂ ਵਿੱਚ ਪੀੜਾ ਇੱਕ ਲਾਲ ਲਿਖ ਦੇ ਮੇਰੇ ਪਾਕਾਂ ਵਿੱਚ ਪੀੜਾ ਇੱਕ ਲਾਲ ਲਿਖ ਦੇ ਮੇਰੇ ਪਾਕਾਂ ਵਿੱਚ ਲਾਲ ਨਹੀਂ ਬੇਪੀੜਾ ਮੇਰਾ ਦੁਨੀਆ ਚ ਨਾ ਰਹਿ ਜਾਵੇ ਇੱਕ ਲਾਲ ਨਹੀਂ ਬੇਪੀੜਾ ਮੇਰਾ ਦੁਨੀਆ ਚ ਨਾ ਰਹਿ ਜਾਵੇ ਇੱਕ ਲਾਲ ਨਹੀਂ ਬੇਪੀੜਾ ਮੇਰਾ ਦੁਨੀਆ ਚ ਨਾ ਰਹਿ ਜਾਵੇ ਇੱਕ ਲਾਲ ਨਹੀਂ ਬੇਪੀੜਾ ਮੇਰਾ ਤੇਰੇ ਬਾਰੇ ਸੁਣ ਪੀੜਾ ਆਈ ਹਾਂ ਦਰਬਾਰ ਜੀ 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 ਰੱਬ ਨਾਲੋਂ ਵੱਧ ਪੀੜਾ ਤੇਰੇ ਉੱਤੇ ਮਾਣ ਜੀ ਰੱਬ ਨਾਲੋਂ ਵੱਧ ਪੀੜਾ ਤੇਰੇ ਉੱਤੇ ਮਾਣ ਜੀ ਗੁਣ ਗਾਉਂਦੇ ਨੇ ਤੂੰ ਮਾਵਾਂ ਨੂੰ ਪੁੱਤਰ ਮਿਲਾਵੇ ਇੱਕ ਲਾਲ ਨਹੀਂ ਬੇਪੀੜਾ ਮੇਰਾ ਦੁਨੀਆ ਚ ਨਾ